जानत हैं, वैसे आधे से ज्यादा तो जानत हैं कि सारी आए। जे हमारी सारी जो बैठी, जब से गावे में इनने हमें बितायो। तो सुनो का भओ। मन लगवे ना मोरो घरबारी में। काय का होगो? पहले हमन दो जने बहुत चाहते एक दूसरे। नहीं, अब का होगो? मन मुटाव अपने आप होत जा रहा। काय होत जा रहा? बता तो रहे। बताओ। मन लगवे ना मोरो घरबारी में, कि फसन फंस गए हैं जब से ई सारी में, फसन फंस गए हैं जब से ई सारी में। ई मन लगवे ना मोरो घरबारी में। पूजा सही बात है, अगर कोऊ की लाइफ में दूसरी आ जाए, है कि नहीं, तो मन नहीं लगत। बिल्कुल नहीं लगत। मन लगवे ना मोरो घरबारी में। वो मन काय में लगे, महीनन से डेरा डारे। टेंशन नहीं लो, कल चले जे। काय भैया, सही कही? महीने से डेरा डारे आदमी हमारे घरे। नहीं, नहीं। मन लगवे ना मोरो घरबारी में, मन लगवे ना मोरो घरबारी में। फसन फंस गए हैं, ए फसन फंस गए हैं, फसन फंस गए हैं जब से ई सारी। लेकिन तुम्हारा नो सही बता रहे, सुन रहे हैं सारी? आज बिल्कुल सही सही बताइयो, का का होगो। सही सही ये बता रहे। ईमानदारी। हाँ, बिल्कुल ईमानदारी। इच्छा न होत सुनो घर में हम जाएं। अच्छा। ऐसो नहीं लगते घर में घुस जाएं। कैसो लग रहा? इच्छा ही नहीं होती। फिर कैसो लग रहा? ऐसो लगा बढ़िया बाहर पिए, तने अच्छी हवा में सोवें। अच्छा, घर में नहीं सोवें? घर में नहीं। है कि नहीं? हाँ, इच्छा ना होत सुनो घर में हम जाएं, भओ नैया महीना ना, ए भओ नैया महीना अबे इन्ने ना लगाएं। एक महीना। नहीं, नैना एक महीना से। काय सही कही? 15-20 दिन। लेकिन एक महीना एवरेज लेके चल रहे हैं। भओ नैया महीना अबे नैना लगाएं, भओ नैया महीना, अरे भओ नैया महीना, ए भओ नैया महीना अबे नैना लगाएं। लेकिन, लेकिन मजा सांसो है देखो ई यारी में। मजा आ रहा। ई को मजा अलग ही। अरे बात ही अलग है। ई में ज्यादा मजा। नहीं, जीजा सारी को प्रेम हो, मजा नहीं आए, सो हो सकत। जी की तुम खाईं सारी हो या। और तुम खाईं जीजा हो। अच्छा, मौसा आए थे। सही कह रहे हैं। मंजा सांसो है देखो यारी में, फसन, हाँ फसन, हाँ फसन फंस गए हैं जब से ई सारी में। कहीं ना कहीं सारी हुई तो या गजब हिला हिला के कमर, बहुत बढ़िया डांस। अब घंघरा नहीं घूम पा रहा ढंग से ना, गजब हवा लगती मैदान। पीछे कर लो भैया, काहे की दिक्कत हो रही थी, डांस होते रहे जी में। ठीक, तीन ही जने पीछे कर लो, तो बाकी सब सही है। और सुनो सारी जू। बोलो जीजा जू। भार लगत हमको जा घर की लुगाई। हो राम, इतनी जल्दी? और लगे के नहीं? तो इन जैसी बीच में आ जाए। कह दई भैया, वो कैसे का लठ लेके जाए? कह तो दई एक बार। हाँ, भार लगत हमको जा घर की लुगाई, बस गई है दिल में जा जब से पराई। ऐसे लगत के पराई, मतलब अपने छोड़ देवे। नहीं, नहीं, पराई छोड़ देवे। हाँ, तो जरूर है कर रहे। देख लो तई। इन्होंने लड़ा तो नहीं, तू से मजा मार ले। जागी करवा दी। है क्या? ए बस गई है दिल में जा जब से पराई। सुख मिल रहो है जैसो सफारी में। आजकल स्कॉर्पियो, एक स्विफ्ट डिजायर, बोलेरो, बिकट सुख मिल रहे। काय कर लूं भाई, तुम उते काय बैठे थे, मंच पे? हाँ, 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 इते आओ। दिनेश के संग का कर रहे? कौन सो? वो तो लगी ना भी हमारे लगी, उते तो जरूरी है, वो पब्लिक लेने पूरी ऐसे ऐसे घूमेंगे, बे लगी रहने दो। इते से जे हटवा दे रहे थे, डांस हुई है, ठीक? इते गैप कर लो भैया, ताकि इते डांस होते रहे, जे नहीं हटने आए। ओ कुर्सी देना भैया जी, पीछे कर लो यार, थोड़ी जगह तो दो, आगे पीछे आवे जावे, काय में डांस करें फिर? जी, आगे की कुर्सियां और पीछे कर लो भैया तना, ताकि लंबाई में ऐसो डांस होते रहे। सुख मिल रहो है जैसो सफारी में, सुख मिल रहो है जैसो सफारी में, फसन फंस गए हैं जब से ई सारी में, फसन फंस गए हैं जब से ई सारी में। अंजलि बस सर्विस, चुनमुन सेठ दरोना से पधारे आप, 51 मुद्राएं हैं आपकी तरफ से। तो हमारे रिश्तेदार भी हैं, ये बस वाले हैं जो हमारे रिश्तेदार हैं। जहाँ कहीं भी हो मंच के समक्ष आने की कृपा करें बड़े भैया चुनमुन सेठ। ये सुख मिल रहो है जैसे सफारी। लेकिन, लेकिन इते के उते के ना हो गए बैरान। जो कया बचे फिर? इते ना उते। काय भैया, सही कह रहे? तुम्हें पता है क्या? धनी को पता नहीं पड़ रहा किते काम मचुए। नहीं, लेकिन जा, सही बात है। इते के उते के ना हो गए बैराने, ये रहे नैया नोने हैं मोरे ठिकाने, रहे नैया नोने, ए रहे नैया नोने, ए रहे नैया नोने हैं मोरे ठिकाने। लेकिन बहुत अच्छी लाइन लिख रहे हैं हमारे प्रेमी भैया, कवि साड़ूमल, नादान प्रेमी। गजब चैनल चल रहा है इनको इस समय। एक दिन में 2000 व्यू, नहीं, सब्सक्राइब, 2000 सब्सक्राइब एक दिन में। और ये 51 मुद्राएं शंकर कुशवाहा दलपतपुर, दयाराम कुशवाहा जखोरा, फरमाइश है भैया लड़का पाँच भए, जरूर सुना रहे, यही की बात करें दे रहे आपकी फरमाइश। 51 मुद्राएं हैं। यारी करियो ना प्रेमी उमर बारी में। काहे जे हल्की की यारी ऐसी हो, भूलत नहीं है। होत के नहीं? हमारे राम सेवक भैया कह रहे, हमें शुरू से करने यारी। अच्छा, हो जाए, जाए। तुम्हें तो नहीं भैया अभी तक? ईमानदारी से बताइए। रोशनी तो कहने वही में चित गए। देखो शकल, अभी 12 बज गए, कहते हमारी बेइज्जती करा। यारी करियो ना प्रेमी उमर बारी में, फसन, ए फसन, फसन फंस गए हैं जब से इसारी। मन लगवे ना मोरो घरबारी में, मन लगवे ना मोरो घरबारी में। फसन, फसन, फसन फंस गए हैं जब से इसारी में, फसन फंस गए हैं।